क्यो, नमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। बैल। है नमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। बैल। और नमण करी गजराज री, जकों री मूसे कर दी अवेल। नमणता में तो पाई। अरे। तो के भळे किने नमण? खमा। पछे तीजो नंबर लागे गुरु महाराज। अरे। नमूं नमूं गुरुदेव ने, हृदय उजवाळा करिया। करिया। है नमूं नमूं गुरुदेव ने, हृदय उजवाळा करिया। करिया। अरे घणो नमूं इण सत री संगत में, जिण में जाय हुदरिया। पछे इण सत्संग ने वार वार नमस्कार है। आप भगतमाळ उठान देख लीजो। अरे। जितना भी भक्त हुआ। खमा। नावा भक्त है, भगतमाळ है। अरे। उणमें जितना भी भक्त हुआ, उणरो सबों रो लेख है। खमा। और जितना भी भक्त हुआ, अरे। वे सब इण सत्संग तरिया। आप इतिहास उठान देख लीजो, वाल्मीकि बहुत बड़ो डाकू हो। अरे। रोज मिनखों ने मारतो। मारतो। दयाल जी संत बहुत बड़ा डाकू हुआ। अरे। रोज मिनखों ने मारता। खमा। लेकिन सत्संग ओरो जीवन बदल गयो। और कविजन लिखियो सत्संग में, सुधरे वाल्मीकि, जग की प्रीत लगी सब फीकी। फीकी। और रामायण रस दीनी नीकी। नीकी। और सौ शास्त्र विस्तार में निर्भय होय हरि गुण गाया। गाया। और सत्संग बड़ी संसार में, कोई बड़ भागी नर पाया। अरे देव भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम जी। अरे। जेकोरो इण धरती माथे अवतार होयो। खमा। उणो 10,000 वर्ष पहला वाल्मीकि जी रामायण लिख दी। अरे। संस्कृत में कि एड़ो एड़ो मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी रो इण धरती माथे अवतार वेला। आ बात वाल्मीकि स्वामी पहला लिखी। अरे। और लिखियो। खमा। और सत्संग में तो इतरो तप है। अरे। गोस्वामी तुलसीदास जी कह्यो, सत्संग की आधी घड़ी माला वर्ष 50। 50। अरे इंद्र थारी एक घड़ी पछे अरठ बारोई मास। सत्संग घड़ी में आधी घड़ी, आधी में पुनियाद। पुनियाद। और तुलसी संगत संत री कटे करोड़ अपराध। ए घर घर सत्संग नहीं, नहीं घर घर गजराज। गजराज। हर सिंह सूरों रा टोळा नहीं, नहीं है चंदन रो बाग। बाग। महात्मा लिखियो है। अरे। गोस्वामी तुलसीदास जी के एक घड़ी सत्संग कर ले। खमा। एक घड़ी में 24 मिनट वे। अरे। अतरो टाइम नहीं मिले तो उन्हें आधा कर ले। अरे। 24 रा आधा। 12 मिनट। और 12 मिनट ही टाइम नहीं मिले तो उन्हें ही आधा कर। खमा। 12 रा आधा। 6 मिनट। 6 मिनट। अरे। और 6 मिनट ही भागम दौड़ री जिंदगी है। खमा। अन अतरो ही टाइम नहीं मिले। अरे। तो आंख झपकती रे ऑटोमेटिक। हाँ। एक पलक झपके इतरी हासे जीव सत्संग कर ले जे थारी भवसागर हूँ बेड़ी पार है। अरे तपस्या वर्ष हजार की, सत्संग की पल एक। एक। तो ही बराबर नहीं तुले, सुख दे किया है विवेक। अन भाग टाळ सत्संग हुणनो आतरी बात है कुनी। जिण मिनख रे पाप घणा चढ़ियोड़ा वे, अरे। वो कदी सत्संग नहीं सुण सके। खमा। जागण में परो जाई तो उणा पाप उणने बेवा नहीं दे। अरे। उणो बूकियो पकड़ी। खमा। 3 किलोमीटर ऊली ऊभो नहीं रहवा दे। अरे। क्योंकि लिखियो भी है कवि लोग। हाँ। मद वे अमृत के समाना, सवन खावे तज दे प्राणा। प्राणा। अरे मक्खी करे गंध का पाना, घृत से प्राण वियोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। अरे हेत इतो मीठो वे। अरे। पण हेत कुत्ते ने सटायो वे नी। खमा। जण बेड़ी बंदूक री गोली भाई। अरे। पट मरणो पड़े। हाँ। और माखियों राजी वे काण? गंदगी हूँ। जठे गंदगी ज्यादा वे उठे माखियों ज्यादा होई। ज्यादा होई। बीजो घी रे कने जाए नी माखी। अरे। घी री सुगंध आवते ही माखी ने पोंकड़ा कोम करनो बंद करी। अन बेटी घी रे मुंह पड़ते ही जोणे हा निकली उड़े। अरे। माखी रे लिए घी जहर है। जहर है। पण अपणे साहब दुनिया में तरीका दो है। हाँ। सा रो कोई कोपड़ो वे न माखी मुंह परी पड़े। अरे। तो आपे ढोळ दो। फेंक दे कोपड़ो। अरे। घी में माखी पड़े, घी तो ढोळो। हाँ, ढोळी दे कोन। घी मों निचोड़ माखी ने बारे नोखो। अरे। क्योंकि जहाँ कथा होती हर की, वहाँ सुरत रहवे नहीं नर की। नर की। अरे का हुए न का बातों करे घर की। घर की। अरे करण लगे कुछ लोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। इण सत्संग री। अरे। देवता आशा करे। खमा। इण मिनख जन्म री। अरे। देवता आशा करे। हाँ। देवताओं रा राजा है कुण? भगवान इंद्र। इंद्र भगवान रे धके देवता लैण लगेड़ी खड़ा है कि एक बार धरती रे माथे मृत्यु लोक में अरे। मिनख जन्म ले लो तो भगवान री सत्संग कर लो। और संतों रा दर्शन कर लो। अरे लिखियो, तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले युवती सुख दाई। दाई। अरे बाज मिले गजराज मिले सब साज मिले मन वाछित फल पाई। पाई। लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले बैकुंठा जाई। जाई। और सुंदर और सभी मिले संत समागम दुर्लभ भाई। क्योंकि भाग टाळ लिख्यो भी है के संत मिलन कूं सालिए तज माया अभिमान। अभिमान। और ज्यों ज्यों चरण सामे धरे त्यों त्यों यज्ञ रे समान। जागणे सत्संग है। अरे। उणे मों हासे जीव एक पावड़ो देजो, एक यज्ञ करो। खमा। बराबर पुण्य प्राप्त हुए। अरे। यज्ञ करो जणो तो खर्चो लागे। हाँ, घणो। अरे जागण देराओ तो कोई खर्चो आवे तो यज्ञ में तो मोटो खर्चो आवे। आवे। नहीं तो आज ज्यों सत्संग है नी। अरे। ज्यों जागण हो। खमा। कोई एवड़ो ग्वाळो पाड़े हूँ तो बाड़े। अरे। उणने हुणियोड़ो के जागण में जाड़े एक पावड़ो एक यज्ञ रे बराबर है। इणे के आज नेड़ो ही गांव में जागण है, ओपे ही जागण में हालो। पण पुराणे जमाने में बूढ़ियों ने पूछो, मिनख अनपढ़ घणा था। अरे। जणो हाथ में लियो एक डोरो। डोरो। एक गोंठ लगावे ने एक पावड़ो धरे। अरे। यूं करते करते जागण में गयो जड़े 99 पावड़ा हो गया। अरे। और डोरो घाल दियो जेब में। बड़े प्रेम ऊं सत्संग में बैठो। बैठो। मन ऊं बात ने मोनी। मोनी। बुद्धि ऊं निध्यासन करियो। कियो। कानों श्रवण करी। अरे। और जागण पूरो होयो जणा आपणे एवड़ लारे जातो रियो। देव योग ऊं। अरे। उण नगरी में राजा साहब कुष्ठ रो रोग हो गयो। खमा। राजा हो गया कोढ़िया। कोढ़िया। अरे। हमें बूढ़ियों ने धोळे मिनखों ने पूछे, मारे वो कलंक कीकर झड़े? झड़े। तो समझदार हा बूढ़िया, कयो, राजा साहब, के नी यज्ञ कियोड़ो होवे। अरे। अन थोरे नाम माथे एक यज्ञ रो फल कोई कृष्णार्पण परो करे। करे। तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा उठे कांई नी कमे। अरे। राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। भेज दिया। के किनी यज्ञ कियोड़ो वे तो पकड़े लावो। हमें राजा रा आदमी पूछे, आओ गणेश जी, थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। गणेश जी के, भाई, मैं तो नाम ही थारे कने हुणियो। हुणियो। मारे जेड़े ने पूछ्यो, महाराज, थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। मारे जेड़े के, जागणो ही मिनख रे दिन घिरे जे जागणी कुदर है। अरे। यज्ञ तो बड़ी बात हुए। खमा। राजा रा आदमी मुंडो उतार रवाने होया। अरे। जद एवड़ रो ग्वाळो एवड़ में ऊभो पूछ्यो, रे राजा रा आदमी नी मोळा की करो? की करो? के मोळा कहूं ए रे, किनी यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जो। जोवो। एवड़ रे ग्वाळे के, बंदे रे 99 कियोड़ा। अरे। एने के एक रे ही जोंदा पड़ता, ओ के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा। जान राजा ने कह्यो, साहब, बीजो तो कोई मिलियो कोनी। अपणे गांव में जे एक एवड़ सारे, वो के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा। राजा के रे वणी बुलाओ। अरे। राजाओं रो राज हो। खमा। राजा रा हलकारा गया के एवड़ रे ग्वाळे ने कह्यो, थने रावळे आवणो कह्यो। अरे। उणे कह्यो, बापजी, रावळे हालूं परो। खमा। पण मारे एवड़ हूनो रे कोनी। अणी नगी कुण राखे? अरे। राजा रा आदमी कह रे, एवड़ री नगी 2 दिन म्हे परी राख। राखो। तू जा रावळे। अरे। क्योंकि गरज दुनिया में मीठी घणी। हाँ। गरज जैड़ी कोई वस्तु मीठी है कोनी। अठे कोई बिराजिया हो तो नाराज होजो मती। अरे। जेठ वैशाख रो महीनो होवे। खमा। अन अपणे घरे कोई भोबे जी ने बुलावणा होवे, धूपियो करने। अरे। अरे, गर्मी में साडे वाली सास को मिले? मिले कोनी। अन कोसी रा ताळा दूध हूं भर भर भोबे जी हारू हाजिर करना पड़े। अरे। अरे, गरज बड़ी बावली, जोंगर मोंदा पूत। पूत। अरे सावण पावे सासड़ी, वे जेठों पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। सूरमा। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजियो। अरे गरज से अर्जुन हिंजर भयो, गरज से गोविंद धेनु सराई। सराई। अरे गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। पकाई। गरज इन संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। कवि गंग कहे सुन सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाए। रह जाई। दुनिया में गरज इतरी मीठी है। अरे। इण धरती रे माथे राजा अर्जुन हुआ। खमा। आज दिन तक एड़ो कोई राजा वियो नी। जिको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटणो हो, जणो राजा विराट रे उठे जान हंजड़ो बण रहणो पड़ियो। अरे। और भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। खमा। जिको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटणे वास्ते राजा विराट रे उठे जान रसोईयो बणनो पड़ियो। अरे। दुनिया में गरज इतरी मीठी। मीठी। राजा रा आदमी के एवड़ म्हे सारों, थू जा रावळे। ओ गयो रावळे में। अरे। राज कसेड़ी जुड़ियोड़ी। खमा। एवड़ रे ग्वाळे रे माथे नजर पड़ी राजा री। अरे। राजा पूछ्यो, रे थारे यज्ञ कियोड़ो? हाँ। वो के बापजी, एक कोनी। अरे। मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा। 99 रो नाम लियो न राजा आपरे आसण माथूं बैठा विया। अन हाथ पोमड़ा हमी गया। भाई, 99 यज्ञ कियोड़ा जणो मोटो आदमी। अरे। जान हाथ जोड़िया, बेटिया बाप, थारे कने 99 यज्ञ रो फळ है। अरे। मारे नाम माथे एक यज्ञ रो फळ कृष्णार्पण कर दे। खमा। राज कसेड़ी में थोड़ी देर वो ऊभो रियो। मन में विसारियो। के रे जागण में जाऊं, कथा कीर्तन में जाऊं, कोई संत महात्मा कने जाऊं। अरे। जाऊं जठी बाबा आ ईज बात करे के जागण में जाणे एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। आ बात हाची है। अरे। का बाबा कूड़ा ही डट्टा दे दुनिया ने पंतरावीजे। अरे। अन आज आयोड़ो मौको तुम्हार देखो परो। हाथ जोड़न कह्यो, राजा साहब, एक यज्ञ रो फळ थोरे नाम माथे कृष्णार्पण कर दूंला। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जळ भर। खमा। और संकल्प भरे, हरि ओम तत्सत कहतो वे तो राजा रो शरीर कंसन वे जावे। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे ने कह रे, बेटिया बाप, 99 यज्ञ रो फळ हो। खमा। एक थे कृष्णार्पण कर दियो, लारे किता रिया? 98। 98। अरे। राजा के अजी थारे कने यज्ञ रा फळ घणा ही है। घणा ही है। एवड़ आगे थने भळे रावळे आवणो टेम मिले कोनी। सतो आयोड़ो, एक दो यज्ञ रो फळ भळे कृष्णार्पण कर दे रावळे। अरे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, यूं फोकट में को मिले नी, ओ ई तुम्हार करणो हो तो एक ही की। कियो। तो दृष्टांत रो केवणो भाव है। अरे। कि हाचे जीव अगर सत्संग में जावे तो एक एक पांवडो एक एक यज्ञ रे बराबर वे। अरे नमो नमो सत मालेश्वर भगवान की जय हो। कई सत री संगत गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। अरे। अरे लाखों पापी इणमें ऊबरे, डर जमड़ों रा ई भागा। भागा। अरे। ईश्वरदास जी महाराज। खमा। ईश्वर संत। अरे। एक तो बाड़मेर में ईश्वर संत हुआ। खमा। ईश्वरा परमेश्वरा डूंगरपुरी महाराज। महाराज। और एक जोधपुर सूं आगे गांव है बिराई गांव। अरे। जिण गांव रा संत हुआ ईश्वरदास जी धनसुख राम जी महाराज रा शिष्य बणिया। खमा। ईश्वरदास जी महाराज आपरी वाणी में लिख्यो। अरे। के ध्रुव जी प्रहलाद जी सत्संग नारद जी हूँ कीनी। कीनी। अरे विष्णुपुरी वैकुंठ में सुरपत आदर वोने दीनी। दीनी। अरे सत री संगत गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। प्रयागा। अरे लाखों पापी इणमें ऊबरे, डर जमड़ो रा ई भाग। एड़ी भक्ति करी। अरे। आपणे जागण में बेवणो कयो हुवे। हाँ तो ही बेईजे कोनी। बेईजे कोनी, आप विचार करो तनिक। अरे। मात्र 5 वर री उम्र ही। खमा। उतानपाद राजा हा जको रे दो राणियों ही। अरे। एक होती मानेतण, एक अनमानेतण। अनमानेतण ही, जिनो नाम हो सुरुचि। अरे। और मानेतण राणी जिनो नाम सुरुचि और अनमानेतण राणी जिको नाम हो सुनीति। अरे। उणों रे बेटो। खमा। अनमानेतण रो बेटो। अरे। ध्रुव जाने उतानपाद राजा रे खोळे में बैठो। बैठो। मानेतण राणी हाथ झाल खेंसियो। अरे। तने अठे बेवण रो अधिकार है कोनी। रोतो रोतो माँ कने गयो। अरे। माँ ने कयो, माँ यूं आज मने मौसी धिकार दियो। खमा। माँ के बेटा थारे पूर्व जन्म में एड़ी माळा फेरियोड़ी कोनी। कोनी। एड़ो भगवान रो भजन नी कियोड़ो, थू बाप रे खोळे में बैस सके। अरे। और 5 साल री उम्र में ध्रुव महाराज कहवे आपरी माता ने। अरे। कि माँ मने थू आदेश कर, मैं राम जी रो भजन करूं। मारी आज्ञा ले। अरे। और ऋषिकेश वृंदावन रे घाटों में रवाने हुआ। खमा। नगरी हूँ बारे निकलिया। अरे। राजा रा आदमी जान कयो के थारो बेटो घर छोड़ने जावे रियो है। राजा आपरा संतरी भेजिया कि मारे बेटे ने येन केन प्रकार हूँ ज्यों त्यों मना लियाओ। अरे। और अनमानेतण रो बेटो है, मैं आज ही आधो राज लिखन देवण ने तैयार हूँ। राजा रा आदमी गया ध्रुव जी ने के हालो, आपरा राजा, आपरा पिताश्री आधो राज देवण ने तैयार है। ध्रुव जी ऊभो ऊभो विचार करियो। अरे। राम जी रे नाम में इतनी ताकत है। हाँ। मारा पिता आज आधो राज देवण ने तैयार होया, मैं अजे रवाने होयो। अरे। अने हाचोणी माळा फेरी तो खमा। ऋषिकेश वृंदावन रे घाट जा, जीमणे पग रे अंगूठे रे नख रे माथे। अरे। 27 दिन ऊभा रिया। खमा। कोई बतावे 6 महीना, कोई बतावे 27 दिन। अरे। और देवताओं रा सांस लेणा बंद हो गया। खमा। भगवान इंद्र रो सिंहासन डोलण लागो। देव ऋषि नारद भगवान आया मृत्युलोक में। अरे। ऋषिकेश वृंदावन घाट देख्यो, ओ नैनो टाबर है। टाबर है। कोई रस्तो भटक गयो। अरे। आपे गांव में छोड़ दोला। हेलो करियो रे भाई। हाँ। अठे खड़ो क्यों है? कोई जंगली जानवर खा जाई, हाल थने घरे छोड़ दूं। अरे। ध्रुव जी रा नैण कपाट खुलिया। खमा। समाधि खुली। खुली। ध्रुव जी देव ऋषि नारद भगवान ने देखन के महाराज थोरे कने सामान वे तो बात करो, नी तो थे थोरो रस्तो पकड़ो। क्योंकि ब्रह्मानंद जी कहे, मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। हे कुटुंब परिवार धन लोक लाजन की। अरे। अरे अगर हरि भजन करने में छूटे तो छूटण दे। मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। अरे सिर पे धरी पाप की मटकी, मेरे गुरुदेव ने झटकी। झटकी। अरे वो ब्रह्मानंद ने पटकी, फूटे तो फूटण दे। अरे मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। कोने तो हाची राम जी लेव ना लागी। खमा। भगवान साक्षात दर्शन दिया। अरे। चार भुजा रा नाथ। खमा। तो ध्रुव जी के भगवान ने। अरे। के मैं थोने मानूं कोनी। हाँ। थे भगवान हो। अरे। भगवान के तू माने कीकर? खमा। के मैं हुणियो भगवान रे तो 1000 हाथ है। अरे। सहस भुजा है। हाँ। सहस कया करे 1000 ने। अरे। भगवान विराट रूप धारण दर्शन दिया। खमा। आप कठी चित्र फोटो देखियो वे, घणो हाथ धार कियो, भुजाओं धारण कियोड़ी। अरे। भगवान विराट रूप धारण कर ध्रुव जी ने दर्शन दिया। खमा। और कह्यो जाओ मृत्युलोक में राज करो। ध्रुव जी के बापजी हमें दर्शन होया आपरा। अरे। हमें राज करने? के नहीं, थने मृत्युलोक में राज करना पड़ी। और इण धरती रे माथे शास्त्र आ बतावे कि 36,000 वर्ष राज कियो ध्रुव जी महाराज। अरे। भगवान रा चंद और स्कंद दो भगवान रा गण है जे बैकुंठ में लेन गया। खमा। अन आज ही देखो टाबरों ने परणाओ ने। अरे। हरमाली ब्राह्मण संवरी परणावे के? हाँ, फेरा दे। फेरा दे टाबरों ने। हाँ। जणो बतावे धूं तारो दीहे। अरे। दिन रो ब्याव वेते के धूं तारो दीहे। खमा। तारो साहब रात रो दीहे। अरे। लेकिन ध्रुव जी री शाखा लागे। शाखा लागे, ध्रुव ज्यूं अटल है। अरे। ज्यूं इण संवरी में। खमा। फेरा खाओ। अरे। ब्राह्मण री साक्षी में। हाँ। भाई सैणो री साक्षी में। अरे। तो थोने इण बंधन में अटल रहणो पड़ी। और भगत प्रहलाद। अरे। मुल्तान नगरी है पाकिस्तान में। खमा। जठे एक पहाड़ है भाखरी। अरे। उण पहाड़ी में एक गुफा है, जिको उठे एक महात्मा माळा फेरे। अरे। जिका रो नाम उड़न ऋषि जी महाराज। खमा। श्रीयादे जी रा गुरु हा। अरे। और श्रीयादे जी चेलो बणायो किने? भगत प्रहलाद ने। खमा। और भगत प्रहलाद ने ज्ञान हो जावे। अरे। जिनो आप जो लोग भगत प्रहलाद अपमान सह्यो। अरे। और 52 तरह रा उपाय किया मारने वास्ते। अरे। लेकिन वो बाल ही वांको वियो कोनी। आए जिसको राखे साइयां, मार सके नी कोई। कोई। अरे बाल वांका कर सके नी, भले करोड़ बैरी क्यों नी होय। पर लास्ट में पहला तो है होळका बैठी बालण हारू। अरे। होळका अग्नि में हिनोन करती। खमा। पण उणने वरदान हो, नर नोम रो पल्लो लागेला। अरे। उण दिन थूं बळ ने राख वे जावेला। अब होतो तो भतीज। अरे। लेकिन हो तो नर। खमा। भगत प्रहलाद ने खोळे में लेन बैठी। अरे। होळका तो बळ गई। जळ राख हुई। अरे। आज ही देखो मोटा मोटा है रे। खमा। उठे इलो जी बैठा एड़ा। हाँ, कुंवारा। इलो जी बापड़ा अजे ही मुंडो उतारियोड़ा बैठा। अरे। क्योंकि होळका रे समद कीड़ो इले जी हाथे। खमा। और सर्प धाप रो खम तपायो। अरे। इतो लाल करियो। हाँ। आप देखो ना, 10,000 वोल्ट रो करंट कीकर वे। अरे। एड़ो लाल थंबो तपायो, भगत प्रहलाद के हमके मौत निश्चित है। अरे। लेकिन भगवान आ कीड़ियों री नाळ हलाई। खमा। हिंदूर की कीड़ियों में बालोड़ की। अरे। उणो नाळ दीठो न भगत प्रहलाद कह्यो रे, ए कीड़ियों नी मरे। अरे। तो ओपे नी मरो। जान उण खंबे रे ज्यों ही बाथ भरी। अरे। और खंबो फाटो। खमा। और उणमें भगवान नरसिंह रूप प्रकट होयो। अरे। सतयुग रा चार ही अवतार पशु अवतार हुआ। खमा। वाराह है, नरसिंह है। अरे। और सिंह रो मुंडो ने देह नर री। अरे। और 18 वरदान प्राप्त हिरण्यकशिपु ने। खमा। जणो हिरण्यकशिपु ने अधर लियो। अरे। नी ऊपर नी नीचे। थलगट रे माथे लियो, नी मों नी बारे। हूरजी री पाटी आधी मों न आधी बारे, नी रात नी दिन। नख बधारिया। अरे। नी अस्त्र में नी शस्त्र में। नरसिंह री देह धारण करी। अरे। नी पशु में नी मिनख में। अरे। जणो भगवान के हमें बोल। खमा। वो के अजे मैं को मरूं। मरूं कोनी। कीकर मर? अरे। के 12 महीनों में तो मैं कदी मरूं ही कोनी। जणो भगवान वो अधिक मासो बणायो। अरे। अधिक मासो वे के? खमा। तेरोड़ी। अरे। आ उण पापी रो पापो काटणे वास्ते 12 महीनों कुछ दिन परा बढ़ा। अरे। और भगवान उण पापी रो पापो काटियो। जणो के ध्रुव जी प्रहलाद जी सत्संग नारद जी हूँ कीनी। कीनी। अरे विष्णुपुरी वैकुंठ में सुरपद आदर वाने दीनी। दीनी। सत री संगत गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। अरे। अरे लाखों पापी इणमें ऊबरे भाई, डर जमड़ो रा भागो। इण सत्संग ने इतनी मान बताई। अरे। तो कि भळे कुण तरिया? खमा। कि अनेक संत हुआ। अरे। कई है राजा रामजी बाप जी जैड़ा, खेताराम जी महाराज जैड़ा। खमा। एड़ा कई भक्त पहला जके है महात्मा कबीर साहब जैड़ा, दादू दयाल जी।